त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। अउ आज सुबह सुबह ले मोर दाई उठा दिस मोला टाप अउ कुदारी धर के, कहिस चल माटी लाय ल जाबो, काबर कि हमर घर के चूल्हा फूट गे रिहिस हे। ओती आगे हमर ट्रैक्टर। अउ एती मोर माँ अघवा गे हे, अपन धरे झउहा, अउ मैं जात हूँ पीछू पीछू टप अउ कुदारी धर के। अउ ये हमर गांव के सार्वजनिक शौचालय। लेकिन एक सेकंड। सार्वजनिक शौचालय। आजा, संडास दिखा तो, हाँ। हमर गांव के तरिया, पानी बढ़िया साफ हे। अउ पहुंच गेन हमन खेत में, माँ अघवात हे। अउ ये सामने दिखत हे खंभा वाले, ते खेत के माटी ल खनबो। खने के बाद माँ जोरत हे बे माटी, अपन झउहा म पहिली जोरत हे, ओकर बाद टप में जोरही। माँ अपन झउहा धर के बोहो के निकल गे। अब महूँ ह एला बोहो के जाहूँ, बिकट गरू हे माटी हे। ये दद्दा रे, मोर मुड़ी चपकात हे भाई, मैं का बताऊँ। देखा आपने लापरवाही का नतीजा है। ओकर बाद पहुँच गेन घर, माँ आराम से उतारेंव माटी ला, अउ फिर फरिया धर के अपन गाड़ी ल पोंछेंव, एकदम चकाचक नया करेंव, अउ निकल गेंव मैं ह सैलून। अब दाढ़ी अउ बाल बनवाए से पहिली में अइसे दिखत हूँ एकदम भलवा असन। कौन है ये लोग? अउ बाल वाल कटिंग होए के बाद में दिखत हूँ अलवा जलवा थोड़ा बहुत बने दिखत हूँ पहिली के अपेक्षा, है नहीं? ओकर बाद फिर निकल गयो गाड़ी धर के मैं घर। अब संगवारी हो, मैं तैयार होके चश्मा वश्मा लगा के नहा खोर के निकल गयो गाँव जाए बर, अपन साढ़ू गाँव के मड़ई। अउ एकर रुके हो केरा ले बर, लेगे ल त लागही गा। ऐसे तो नहीं होता है। अउ संगवारी हो, आधा घंटा के सफर के बाद मैं पहुंच गया हूँ अपन साढ़ू गाँव। अउ जाते ही मोला मड़ई में खवा दिस पान। जहाँ लगे हे मिठाई के दुकान, एक से एक मिठाई। एकर बाद हमन घूमबो मड़ई, पान खाते हुए मड़ई के आनंद लिया जाए। ए वो हरे मोर साढ़ू हरा कपड़ा वाले। ऊपर में टंगा हे भालू। अरे कहना क्या चाहते हो? एक से एक बैग, पर्स, चूड़ी, कंगन, चश्मा, बेल्ट, टोपी। ओतिन ले घूमे के बाद आगेन हमन मड़ई के ए साइड, अउ ए डहान हीरो होंडा गाड़ी तको बेचाए बर आहे। ए हरे गुरु नानक ऑटो गुरूर। अब थोड़ा से घूमे के बाद हमन दबात रहेन बड़ा। एहे, रहा नहीं जाता। बड़ा जे कि थोड़ा छोटे छोटे रहिस हे, लेकिन नाम हे बड़ा। बड़ा हरामी हो बेटा। ओकर बाद लइका मन ल धरेन, आइसक्रीम खवाएन, खा नोनी खा, आइसक्रीम खा। एक झन अउ लइका हे, ये, हाँ, खा नोनी खा, तहूँ आइसक्रीम खा। ये हरे गुरु कृपा मटकी कुल्फी। कुल्फी खाए के बाद मड़ई वाले आगे, त मड़ई वाले मन के नाचा देखो। मजा आया। ओकर बाद हमन पहुंच गए झूला जगह। ये हरे मिक्की माउस वाला, नान नान लइका मन चक चक के घिसल पट्टी खेलथे। ये ओकर बाद आ गेन हमन घर। रात हो गे त साढ़ू अपन लइका ल खेलात हे, अउ महूँ ह बगल में बइठ के देखत हूँ। ओकर बाद खाना वाना खा के थोड़ा सा गाँव वाले मन सन आगी तापेन। आगी तापे टाइम थोड़ा बहुत गोठियात रहेन। ओकर बाद में मैं आ गेंव रूम में, अउ मोला तो प्रोग्राम देखे ल जाए ल नी भाए, त मैं साढ़ू ल केहेंव, "ले साढ़ू जा," अउ मैं ह सुतत हूँ। तो मोर आज के ब्लॉग यहीं पे समाप्त। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।